अरे मका, हमें तू न्यू बता दे, इतनी बड़ी बड़ी बात कह के तू मेरी माँ को डरा रही है, तुझे कुछ हिल्ला विल्ला इस घर में करना है या नहीं? नास मिट्टी, तू मन्ने न्यू बता, जो अपनी माँ के सिखावे में भर के मेरे तै काम हिले की कहवे, मेरे पे इस हाल में काम हो रहा? क्यों, के हाल हो गया तेरा? अब तन्ने यू भी बतानी पड़ेगी के हाल हो रहा मेरा? तू कुछ भी नहीं जानता, पड़ोसन से करे भुंडा भुंडा मजाक। अरे यार, छळ की बात मेरी समझ में ना आती एकदम तै, भोळा भाळा आदमी हूँ। भाई लाला, तेरे भोळेपण पे तो मुझे एक बात याद आगी। के बापू? भाई, एक छोरी वाळा छोरा देखण एक छोरे वाळे के घरों गया, तो छोरे वाळा छोरे की तारीफ में कहण लग्या, भाई, मेरा छोरा बीड़ी नहीं पीता, हाँ। सिगरेट नहीं पीता, हाँ। दारू नहीं पीता, फिल्म नहीं देखता, मांस मच्छी नहीं खाता, अच्छा। गुटखा नहीं चबाता। भाई, छोरियों को छेड़ने की तो बात ही के, भाई, वो तो कुछ भी करना नहीं जानता, छोरा मेरा एकदम सूधा है। अब छोरी वाळा उठते हुए बोल्या, बस सूधा के, फेर तो बेहुदा है। देख बुड्ढा कैसे बुढ़ापे में मसकरी ले रहा है। अरे बापू, हम मर्द बीर कुछ गुप्त बात बतला रहे, तू घेर में चला जा, अपना हुक्का पी ले, हम भी कुछ बात कर लें। दिखे नास गए, मेरा है पाँव भारी, उम्मीद से हूँ मैं। तेरी माँ तो तेरी वंश बेल चलाणा कोना चाहती। सोचे, यू नार के भरोटे ठावे, पाणी की बाल्टी ठावे, ऊंचे नीचे में पाँव पड़े अर किसी ढाल इसके गड़बड़ हो। अच्छा रे। हाँ। देखे मेरी सुसरी कैसे पहाड़े पढ़ा रही है। आज कर दूंगी इस बात का फैसला। अभी जा रही हूँ दाई के धोरे। तू डाल डाला तो मैं पाथ पाथ हूँ। है के कश्मीरी? आई हूँ बी, आजा अंदर को। आई बैठ बी, बता कैसे आई? अरे आई क्या, थोड़ी सहज की सुनने की बात है। इंगे को आजा लवे को। आई और कितनी नजदीक को आऊं? कसम खुदा की, तेरी घाघरी से मेरी सलवार तो मिल गई। देखे, मेरी बहू किसी आस से है, अर तू मेरे लौंडे ते जाके न्यू कहिए के बेटा, इसके ना है बाल बच्चा कुछ भी, इसके तो पेट में रसोली है, तू इसका जल्दी से ऑपरेशन करवा दे। हाय, ये तो गुनाह होगा। एक गुनाह गया भाड़ में। देखा, जिस दिन तै बंदूक लाई है, मेरी सुसरी ने मेरा पीछा घेर रखा है। कश्मीरी, यू काम तो तुझे मेरा करना ही पड़ेगा, मेरे छोरे से कहनी पड़ेगी जाके। आई, वो क्या है, कह तो दूंगी मैं इस तरह से, मगर कुछ। ए उत्ती, मैं के तेरे से फ्री में करवा रही हूँ? ले यू पकड़ 500 का नोट, पैसे कमा और पाप कर। आई बी, अपनी बेल अपने हाथों से ही काट रही हो, अपना जहर अपने आप ही चाट रही हो। दिखे, उपदेश मत ना देवे कश्मीरी, नब्ज पकड़ के देख मेरी, डरा डरा के खवे पे चढ़ा रखी है मेरी सुसरी ने। दहेज में बंदूक के ल्याई, शेरनी बणी हांडे, और अभी तो इसका छोरा ना छोरी कुछ भी ना है, और फेर जब इसका कुछ हो जागा तो या नंगनी मेरी सुसरी मुझे जीण नहीं देवेगी, इसके तो तलवे गड़ जांगे यहाँ। अरे बी, वो तो ठीक है, बालक होने पे लुगाई मालक को भी फटकार देती है, कह देती है, जहाँ जाना है जाओ, मैं तो अपने बच्चे के साथ ही टाइम काट लूंगी। ए, जब ही तो मैं भाग दौड़ कर रही हूँ, इस मेरी सुसरी के बालक ना होवेगा तो इसके कुछ तो मान घटे रहेंगे, नहीं तो अभी की तो तू पूछे मत ना, मेरी गैल के के कर रही है यू। अरे बी, रो मत, मुझे बता तेरी बहू तेरे साथ क्या करती है, क्या कहना चाहती है तू? ले तो सुन कश्मीरो, मेरी दुख भरी कहानी तू भी सुन।